ओम श्री दुर्गा देव्यै नमः। प्रिय भक्तों, गुप्त नवरात्रि के दौरान माँ भगवती आदि शक्ति दुर्गा की पूजा उपासना करने से साधक के सभी कष्ट दूर हो जाते हैं तथा साथ ही सभी मनोकामनाएं पूरी होती हैं। गुप्त नवरात्रि के दौरान माँ दुर्गा के मंत्रों का उच्चारण और दुर्गा स्तोत्र का पाठ करने से चमत्कारी लाभ होता है। शास्त्रों के अनुसार ऐसा करने से जातक के सभी मनोरथ सिद्ध होते हैं। माँ भगवती दुर्गा को ऊर्जा, शक्ति और साहस की देवी माना गया है। जिन लोगों को किसी बात का भय है, कोई परेशानी है या कोई परेशान करता है, मन अशांत है, उन्हें दुर्गा स्तोत्र का पाठ नित्य श्रवण करना चाहिए। मान्यता है कि जो भी साधक गुप्त नवरात्रि के 9 दिनों तक दुर्गा स्तोत्र का पाठ श्रवण करता है या स्तोत्र का पाठ करता है, उसकी सभी मुरादें पूरी होती हैं, घोर दरिद्रता का नाश होता है और शत्रुओं से छुटकारा मिलता है। जीवन की राह में आ रही सभी बाधाएं तथा बड़ी से बड़ी विपत्तियां नष्ट होती हैं और स्वास्थ्य भी अच्छा रहता है। घर की दरिद्रता दूर होती है, घर में सुख शांति और खुशहाली आती है। इसलिए गुप्त नवरात्रि के 9 दिनों तक दुर्गा स्तोत्र का पाठ अवश्य श्रवण करना चाहिए। आइए श्रद्धा और भक्ति के साथ में माँ भगवती के इस पावन स्तोत्र को श्रवण करते हैं। श्री गणेशाय नमः। श्री दुर्गा स्तोत्रम्। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी, मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामयी। विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी, ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी। त्वं च ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके, त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात्। मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं, तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी। वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा, वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी। मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः, स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले। नागादिलक्ष्मीः पाताले, ग्रहेषु ग्रहदेवता। सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी। रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती। प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः। गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि। गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने। श्रीरासमण्डले रम्या वृन्दावन विनोदिनी। शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च। दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा। देवमाता धृतिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा। त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वधा सती। त्वदंशांशांशकलया सर्वदेवादियोषितः। स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं। वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी। वहनौ च दाहिका शक्तिर्
जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च
पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानां अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः
कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंशांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया
भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंशांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान्
न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणाम् रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणाम् रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी
दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम्
अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता धृतिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी
वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दिष्टं च सर्वाधारा त्वमेव गंगा तुलसी त्वं च स्वधा सती तदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः
स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमाता धृतिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च परमसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी च त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती
प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी च त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् सक्ताः को विद्वान् न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी
शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च परमसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा
त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा स्वधा सती त्वदंसांसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेणाम् रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्नां चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता धृतिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा स्वधा सती त्वदंसांसांसकलया
सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्रिदेवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी
सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं
सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पंचवक्त्रेणां रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता धृतिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंशांसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी
च त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंशांसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी च त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया
भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पंचवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी। श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंशांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान्
न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पंचवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी। श्री जगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या कुत्रकल्पे च शैलजा देवमाता दितिस्त्वं च सर्वाधारा वसुन्धरा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् सक्ताः को विद्वान् न च सक्ता सरस्वती स्वयं विधाता सक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पंचवक्त्रेण रणत्रस्तो महेश्वरी। श्री जगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी
मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृति स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणान्नामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च परमसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदानुसक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणां रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु। रक्ष रक्ष महादेवी दुर्गे दुर्गतिनाशिनी मां भक्तमनुरक्तं च शत्रुग्रस्तं कृपामये विष्णुमाये महाभागे नारायणी सनातनी ब्रह्मस्वरूपे परमे नित्यानन्दस्वरूपिणी त्वं च ब्रह्मादिदेवानाम् अम्बिके जगदम्बिके
त्वं साकारे च गुणतो निराकारे च निर्गुणात् मायया पुरुषत्वं च मायया प्रकृतिः स्वयं तयोः परं ब्रह्म परं त्वं विभर्षि सनातनी वेदानां जननी त्वं च सावित्री च परात्परा वैकुण्ठे च महालक्ष्मी सर्वसम्पत्स्वरूपिणी मर्त्यलक्ष्मीश्च क्षीरोदे कामिनी शेषशायिनः स्वर्गेषु स्वर्गलक्ष्मीस्त्वं राजलक्ष्मीश्च भूतले नागादिलक्ष्मीः पाताले ग्रहेषु ग्रहदेवता सर्वसस्यस्वरूपा त्वं सर्वैश्वर्यविधायिनी रागाधिष्ठात्री देवी त्वं ब्रह्मणश्च सरस्वती प्राणानामदिदेवी त्वं कृष्णस्य परमात्मनः गोलोके च स्वयं राधा श्रीकृष्णस्यैव वक्षसि गोलोकाधिष्ठिता देवी वृन्दावनवने वने श्रीरासमण्डले रम्या वृन्दावनविनोदिनी शतशृङ्गाधिदेवी त्वं नाम्ना चित्रावलीति च दक्षकन्या पुत्रकल्पे च शैलजा देवमातादितिस्त्वं च सर्वाधारा त्वमेव गङ्गा तुलसी त्वं च स्वधा सती त्वदंसांसकलया सर्वदेवादियोषितः स्त्रीरूपं चापि पुरुषं देवी त्वं च नपुंसकं वृक्षाणां वृक्षरूपा त्वं स्रष्टा चाङ्कररूपिणी वहनौ च दाहिका शक्तिर्जले शैत्यस्वरूपिणी सूर्ये तेजस्वरूपा च प्रभारूपा च सन्ततं गन्धरूपा च भूमौ च आकाशे शब्दरूपिणी शोभास्वरूपा चन्द्रे च पद्मसङ्गे च निश्चितं सृष्टौ सृष्टिस्वरूपा च पालने परिपालिका महामारी च संहारे जले च जलरूपिणी त्वं दया त्वं निद्रा त्वं तृष्णा त्वं बुद्धिरूपिणी तुष्टिस्त्वं चापि पुष्टिस्त्वं श्रद्धा त्वं च क्षमा स्वयं शान्तिस्त्वं च स्वयं भ्रान्तिः कान्तिस्त्वं कीर्तिरेव च लज्जा त्वं च तथा माया भुक्तिमुक्तिस्वरूपिणी सर्वशक्तिस्वरूपा त्वं सर्वसम्पत्प्रदायिनी वेदे निर्वचनीया त्वं त्वां न जानाति कश्चन सहस्रवक्त्रस्त्वां स्तोतुं न च शक्ता सुरेश्वरी वेदान् शक्ताः को विद्वान् न च शक्ता सरस्वती स्वयं विधाता शक्तो न च विष्णु सनातनः किं स्तौमि पञ्चवक्त्रीणाम् रणत्रस्तो महेश्वरी श्रीजगदम्बार्पणमस्तु।